नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंदकोट खां ख़बर ॾींदा हलूं त बडाणी शहर पट्टा मोहल्ला में पुरित फिदा हुसैन भुट्टो जे घर में 3 मासूम ॿारड़ा मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला थी माज़ूरियत वारी ज़िंदगी गुज़ारण लॻा आहिनि। माज़ूरनि जे वालिदिन फिदा हुसैन भुट्टो जुमड़ी ख़ातून मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त असांजा 3 ॿार आहिनि जेके माज़ूर थी विया आहिनि, जंहिंमें 15 साला गुड्डी ख़ातून, 12 साला हूरा ख़ातून, 10 साला खान मोहम्मद जेके ॼमण वक़्तु ख़ुशि ऐं ठीकु हूंदा हुआ, जॾहिं त 4 खां 5 साल जा थींदा आहिनि त मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला थी माज़ूर थी विया आहिनि। असां पंहिंजे घर जो अलतल विकिणे ॿारनि जो इलाज करायो, हाणे घर में कुझु बि न आहे बचो जो इन्हनि जो वधीक इलाज कराए सघूं। गुरबत सबबि ॿारनि जी वॾी अस्पतालुनि में इलाज नथा कराए सघूं। असां हारी पोइ करे घर जो गुज़र सफ़र कंदा आहियूं। हाणे असां ओड़ा थी विया आहियूं, कमु नथा करे सघूं। असांजो कमाइण वारो को बि न आहे। असांजे घर में फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहियूं। 1 साल अॻु में बेनज़ीर इनकम सपोर्ट जा पैसा मिलंदा हुआ, जंहिंजे ज़रिए घर जो गुज़र सफ़र हलंदो। हाणे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जा पैसा बि बंदि थी विया आहिनि। इशरत ज़कात जा पैसा बि नथा मिलनि। तक जे चूंडियल नुमाइंदनि यूसी चेयरमैन DCO तरफ़ां असांजी का बि मदद न कई वई आहे। असां वज़ीर आज़म पाकिस्तान, चीफ जस्टिस पाकिस्तान, गवर्नर सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह ऐं PP चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी समेत सिहत जे वज़ीर DCO कंदकोट ऐं ॿिनि वसवारनि खां घुर करियूं था त खुदारा असांजी मदद करे असांजे माज़ूर ॿारनि जो सरकारी ख़र्च ते इलाज करायो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।